से बोला छठी मैया की प्रेजेंट बाय साधा म्यूजिक नैनाटा। हमर माथा गइल बसा नकली असो लागत कि नहीं होई छोट जी। मिक्स बाय चंदन बाबू। असो लागत कि नहीं होई छोट जी। हां फंस गइल राजा लॉकडाउन में जाके देख ले हम हालत कैसन भइल बाटे आके। देख ले हम हालत कैसन भइल बाटे आके। हां फंस गइल राजा लॉकडाउन में जाके देख ले हम हालत कैसन भइल बाटे आके। दूर रहता ने हमारा से हट जी, अरे हट जी, अरे हट जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागता कि नहीं होई छठ जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागता कि नहीं होई छठ जी। असो लागता कि नहीं होई छठ जी। मिक्स बाय चंदन बाबू। हमर माथा गइले बसनक जी, असो लागता कि नहीं होई छठ जी। असो लागता कि नहीं होई छठ जी। छोट का लइका खातिर भखनी हम कोसी, अभिनो से आवे खातिर रउआ कुछ सोची, रउआ कुछ सोच। छोटे का लइका खातिर भखनी हम कोसी, अभिनो से आवे खातिर रउआ कुछ सोची। बियरी मंगाई के बियरी मंगाई के करा के भेज के हम दौड़ा की नवाई जी। देरी होता आई रउआ झटपट जी, अरे पट जी, झटपट जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागत कि नहीं होई छठ जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागत कि नहीं होई छठ जी। असो लागत कि नहीं होई छठ जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागत कि नहीं होई छठ जी। असो लागत कि नहीं होई छठ जी। झाड़ी झाड़ी सैया हमके कोई देनी गोट जी। राइटर सागर जी के बदल जाता भोट जी, बदल जाता भोट जी। हाँ झाड़ी झाड़ी सैया हमके कोई देनी गोट जी। राइटर सागर जी के बदल जाता भोट जी। रवि पुनेश होई दिहले नुकाम हो, झूठो के बाटे राजू राव नाम हो। बात कहता दिए गोरटे रट जी, अरे रट जी, अरे रट जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागता कि नहीं होई छठ जी। हमर माथा गइले बसनक जी, असो लागता कि नहीं होई छठ जी। प्रेजेंट बाय